अरे झा अरे जीजा जी आ गईनी। अरे, जीजा जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। खूब मसाला पिसाता ए बाप रे बाप। और सब सब बढ़िया बा। पिसा गईल ना ना अभी तो पीछे बैठनी है। और बताई कैसन बनी? सब बढ़िया सब ए बढ़िया। बबुओ का चिल्लालू आओ तब अरे फूफा आइल बनी हने आओ। हाँ राम परवेश जी कहाँ बनी? आ वहाँ गईनी है बाजारी। अच्छा खुश रह का धरी छन। तब पढ़ाई लिखाई ठीक चलता नू? हाँ चलता। अच्छा यही से कहनी है आयरन है पेंसिनिया के काम करवा। अच्छा। तो वह हम कहनी है कि चले के तनी ससुरालो घूम लेवे ना के। ठीक कइला ठीक कइला। हाँ। हमरा क्या होता नहीं। कुर्सी ले आओ कुर्सी बाबू। और सब गैया बियाई रलसिए नू? हाँ अच्छा गैया बियाई बिया। हाँ तो उ बेचा गइल है ना दूसर आइल बिया। अच्छा बियाई माने बियाई ला बेचा गई। हाँ अनु हम तो कहनी दूध कि ना उतरल है बढ़िया तो बेचा गइल है। ओ दूध ना उतरल है। का निमन ना रलसिया अब दूसर आइल बिया। अनु और अब कैसे बताई दीदी कैसन बानी? अब दीदी का कहीं अब दीदी ठीक रहती तो है दशा रही था बार। अरे तो का भइल बा हेतना तो हरियर आइल बानी अब का भइल बा? बे अब हम न बुझता नहीं एकदम मने राजेश खाना लेखा रहती। तो अबे कौन कम बानी? अरे तो ये तो कहते था का कही अब हम तो एकदम अभी तो रौरा आगे सन्नी देवल धर्मेंद्र फेल वालो। फेल बा। हाँ बैठा बैठा। हाँ और सब और सब बढ़िया बाटे। बढ़िया बढ़िया। रही पानी पिए के लिए आई। अच्छा पानी उनी पियल जाई ई सब तो होत रही। जब आइए गइल बन तो तनी राम परवेश भी आ जास तो तनी ठीक रहो। कब ले आई है? आवते हो हम जानत नहीं की लेकिन आवते हो। अच्छा अच्छा तू हूँ ए घड़ी ठीक बड़ू है। तू हूँ ए घड़ी ठीक बड़ू एकदम आई जान तरू ऐसे भी मसाला पीसल ठीक बा। हमरा के यहाँ तो पतो ही हार का कहीं गाड़ी निकलत अब कौन दो ना कहला उ जन मसाला पीसल मशीनिया मसाला पीसल ना मशीनिया तो रौर सारे ही पर का पीसल खानी कहने नहीं कि ओमे के पीसल हम ना ओमे के खाएं। पीसल ना ना। मशीनिए पर घोय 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 कर देता है 2 मिनट में पिसा जाता। हमहू तो चाहे नहीं कि वही पर पीस दी लेकिन जानता नहीं रहो सार के ना पसंद है। जान तरू ऊपर पिछला पनु मजा ना आवे है। मजा ना देहिया के फुर्ती ना बनल रही है। बात तो सही है। मशीन के खाना अब तनी पर कोयला से तनी है हाथ होत ठीक ठाक रहता है तनी। ठीक ठाक कितना सुंदर बाड़ू। अरे रौरा कह तनी तो। हाँ बाबू पानी पिया तब ले गिलास धो के लाओ तनी। गिलास धो ले ही नहीं कू। अच्छा लिया वहाँ हाला मत करो। अच्छा ठीक बा। बड़ा गर्मी बा बहुत गर्मी बा। हाँ हाँ जीजा गर्मी बहुत बाटे। गर्मी का तनी मने पंखा ले आओ ए बाबू। हाँ ठीक बा। तनी पंखा ले आइबो। अच्छा रही जीजा हम ही लेके आवा तनी। ले आवा रही तनी हिला दे ठीक रही। बड़ा पैदल चल देनी हनु आवे में गाड़ी ना मिलत रहल ह। अरे चल रे आना रहे काटे ये सारे बंडा मारुए रह गइल साले जीवन भर। और पनिया लाई अब का छील बिल कर देला अब का का क दिहल लग गइल ठेक का करी। माने देख के ना चले के देख के ना चलल जाला। जा एकदम बिगाड़िए दिहल। अरे ये आवत है नहीं लइकन के नू सब सिखावेला। राम परवेश अपने तो जौन बाड़े तो रहिए गइले बंडोले हैं तू ना सिखावेलू। का सिखाई जीजा जी आजकल के लइका कहल सुनत रस। तो नहीं खर्चा कहल से साला दिन बंडोल भर मोबाइल देखत रस। हैं दिन भर मोबाइल देख। ठीक से देखिए ओमे गलत सलत कुछ ना देखा था। हमरा तो में अइबे ना करेला कुछ। ओमे तेरा कुछ ना आवे। हाँ ओकरा के देखत रहिए कि उ का देखता ओकरा आगवा से हैं आगवा से फोटोआ का देखता ई देखे के पड़ी ना तब फोटो में देखत रह जाई हैं ओकरा ए बाद के बाबू ओके ना चीनी। पानिया दूसर ले आ देले रहता हो। अब कल ज्यादा छिलबिल कर देले कुल है गोड़ो रखेला के जगह नहीं के। अच्छा तो जीजा जी हम कहनी है हाँ। चली ना कोठरी में रो आराम करी थक गइल हो खा। हाँ ठाकल तो बानी हाँ। पैदल चल दे पड़ल हनु हाँ तो चली कोठरिया में आराम चले के करी। टमटमो ना रहला। हाँ ना चलो। मिलत रहल ना कहाँ बताई इतना घाम लग गइल एगो रौरा के। टमटम पर चढ़नी है देख हम गिरम मत आई
टमटम पर चढ़नी है ओकर घोड़वे खड़ा हो गया 2 टांग खड़ा हो गइल ह हाँ काट पाता ना 2 टांग पर है से खड़ा हो गया हम ये पीछे में बाबा। उलट गई घाव ना न लगल है जीजा। अरे तू छू दिलू उतने मलहम के काम आ कर चली ना हम मलहम लगा देता ना चल हो गई चल ना चल चली चल आई दी है धर आई ला ला हां देखो चल। गिरम मत ना हैं? ठीक भाई देखत नहीं चल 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 जब प्यार किया तो डरना क्या ई साला ई चटचटात काहे बतेलवा ई बहुत चट करता ई कोइन के तेल हका रे बाप रे बाप ई कोइन लेखा कोइनो लेखा नहीं खा मौकत ई साला बतावा ई साला ई घोड़वा जे गिरा देलस नु हमरा के ठेहुन में तनी चोट हमरा तनी ज्यादा लग गइल बा तेल ही कौंची के हक सरसों तेल है कि कोइन के तेल है कौंची के तेल है पता नहीं खे लागत ए जीजा खाना बन गइल बा खाना बन गइल बा हां खाना तो बनिए गइल बा तनी सोचनी है कि तेल मल ली ए बाबू जानते तेलवा बहुत चट करता है कौंची कोइन के तेल है का तेलवा चट करता कहाँ रो तेल पा गइनी हां तेलवा कोठरिया में हमरा एथी दर खावा पर रख डाला तो सोचनी है कि तनी मल ली अनु ए भाई हाँ ए महाराज जी त इरोरा देखो त निका ह का तेले अनु बबुआ के खांसी भई रहुए त ले आई रहुए कप सिरप ह ई कब सिरप है तब का ए साला हम कहत तनी काहे चट करता जानता है घोड़वा जे गिरा देलस नु साला अनहर है पता ना कैसन घोड़ा रखले बहुत टमटमा वाला ए जा चोट लागल भाई तानता तो रौरा के तो हम कहनी कि हम दवाई मल देता नहीं तो रौरा कहता नहीं कि ना ना हमरा हड्डी में ताकत बा हम अब ठीक बानी ठीक रहनी हाँ तो हम सोचनी है लौकल है तेलवा तो सोचनी है कि मल ली हाँ तो ठीक कहनी रौरा बढ़िया कहनी अब देखी तो चट मोय है धोती ले लागत अटे ए बबू हैया के तनी फूफा के हैले चलबे गोड़ ओड़ धोआउ त है हाथों में छुई कपड़वा में हाँ उहे नु हां कफ सिरप है तो तब का एकर खांसी ठीक हो जाए साले तो पी लो हाँ मन ओकरा खांसी भइल बा रो ऐसा नहीं का हम का अरे उ कप सिरप फूफा लगा ले गलती से लगा लेनी है हमरा का पता ना ले जो धोआ दे धरे चार अनहरे वाला का ले जा बाबू न ले जा धोआ दत आ देखियो गिरी मत चल चल ले जा देखियो घाव लागल बा कहा भूज देले बा मर्द अपने हमरा दिक्कत भइल बा चल एने हे भगवान ससुराल के सुखे कुछ अलग बा हे भगवान अरे ELENDERS कैलेंडर अरे राम हे भगवान तो कामे हो गई केहू देखत केहू नहीं के साले के मौका पा के मार के अरे साला कुडो रखले बाटे नुका के तो काहे ना दू बोतल दू मार जाएगा पुरान माल है का रे पुरान माल बा अरे साला कब रख ले रहा अरे साला भगवान अरे बाहरी निकल रे बाबू हाय देखबे फूफा के का हो गई मनवा खराब हो गया हाउड़े रहता
का हो गइल काहे औड़े लागो हमरे अरे बाबू तू दिखला फूफा फूफा का हो गई हमरे रहता काहे कुछ खइला उला हां अब तेरे संग में नु खैले रहनी मर दे अब हम का खाए ये भगवान भगवान सही बतावा सही सही बतावा बताई तब ना दवाई करावल जाई अरे रे हमरे रहता पूरे अब त काहे औड़े लागो कदर सुनो अब इंजेक्शन लगा दी डॉक्टर तो मर बिला जी हमने नहीं जाना ए बाबू डॉक्टर साहब के बुलाला ना हो ना डॉक्टर ना अबे कुछ हो हवा जाई त का जवाब दे दियो डॉक्टर ना। तू आए तो सुइयो लगाई बताओ सही से का खइला हुआ के गुस्से के जानो तर ना का बडू अहू कोठरिया में हां एगो बोतल में माल रखल रहला माल रखल रहला माल का कहला दारू का तो दारू कहां रोल करो ओही में दारू कहाँ बा? ऊपर वाला रखल बा एथिया पर खिड़किया पर छोड़ के दे रखवा पर वही में से एक घुट मारनी है जब पूरा है ये बड़ा वही बड़ा घड़ी से ए वही बाबू घड़ी से अरे हो जो सीसी फेंको रहुए बहारावा कलिया तरवा एगो तो जान तर का करमी किरासन तेलवा न गिरत रहुए त कहीं कि रुको ओही में खा ना तो पी ले लो किरासन तेल पीले वाला का हो ओ जे रखल बुल्लू का हुए का आही हाँ, वो तो रहल किरासन तेल रह ए जी के रोरा काहे हे बा ए बा आयो दादा ओ हे बाबू अनारे अनारे सबके फेरा में डालने वाला मर्द सुनाई नदी हमरे के रुक जो पानी लेके आओ दे रुक ए बाबू भेज दिया जा गाँव में ना तो पूरा दिन तर छोड़ी ना हो हम की है रुक पानी पहले लेके आओ तनी कुला करा हमरे रहता हेंगा उगिले के कोशिश करी ना देखी तो कुछ निकलता निकल जे तो ठीक है बाबू आ कहीं आग लग जाए भीतर तो किरासन तेल अरे आग लग जाए भीतर हाँ यो ए बाप। अब का हुई ए बाप निकाल रे ए निकाली निकाली जीजा निकाली अब का जीजा घेवड़ा निकाली पूरा करी तो कुला कर मरे तू आज वाला फांसी डाल दे वाला निकलत नहीं के अब बुझा गेल कि तारा 60 लाख गेल उम्र के जा चढ़े किरासन तेल आग ना लगी भीतर हो सके ना आग ना लगी अब का कर नाम मोतरी हो भाई लगाओ चल गाँव में भी चला के बाबू अब नहीं मुआ कुछ हो ना अब कुछ ना होई अच्छा लेकिन तू जब से आई बोलो सबके घन चक्कर में डाल दे वाला मर तू नहीं उठो मरिए जी जहर और धई रही उठा के पी ली उठा? हाँ, मरवे दवाई उठाओ। उठाओ रे उठाओ ये रहल तो ढेर दिन के मेहमान नहीं बालो है खइबा पियबा ना बिना पूछले जा चले तो चल फूफा हाँ हाँ आओ तनी आवा मार दे जल्दी ट्रेन में आवा तनी। तब चलबा का आओ तनी जय भगवान चलो जल्दी चलो जय भगवान है चलो जल्दी चलो चल ना ए बाबू सुन ना लेकिन है उठावा हमार बहुत फाटत तनी है तनी कुछ लगा लेती घी तो ठीक रहल अब तारा उठलाई लगौले बिना बेच दियलो बाग मर दवाई फाटत तनी ज्यादा फाटता एगो काम करो हाँ किताबी के बगल में रखल बनी वैसलीन जाके लगा लो बेसलिन लगा ली हाँ जा बेसलिन हाँ तन जल्दी आइयो अरे तेरा अभी गई नहीं अब नहीं रोका ना छूट जाई ट्रेन तो अब हम आ गई नहीं मर दे हाला कटल हाँ ए बाबू जल्दी से फूफा के छोड़ के आज आइए गईयो के दूहे हुए के बाद अरे ठीक बा पहले ही चाहिए तब ना नहीं बतिया में मत लगियो ये दोस्तन से अपना तबे से मेकअप लगल बना करे हम डिस लागता ए जीजा प्रणाम का भइलो काहे बोलत नहीं खा अरे भइल का सट गइल का लगावला का चोरी करे भगवान गइना लगाओ वैसलीन लगाओ आई लगा लेना फेविक्यू हमरा बुझाता नहीं
नहीं हम का करी ते ही कुछ उपाय लगाओ। आई हो भी पता बनका हेने बे आओ हेनिया देखू ना दीदी ऐसे ही कहत रहनी ह कि ओइ जू ना जाए के ससुर मतलब हमरा नैहर मत जइह भौजैया टोनहिन मैं गांव त ऐसे ही हमरा के टोनहिन कहत अब देखू ना ई त एगो अलगे कलंक लाग तब का कइल जाए? कहिया दीदी के हमरा बातरा के का कर देहल हसन कि ओमे सट गइल गुम हो गई ना तो बताओ ना का करी बताऊंगी बुझ बता। सुन धर आ हे पहुंचलो से न हेंगा मुंह फाड़ दे बोले लगी नहीं खुल जाइए बाबू हां पकड़ ए फूफा रुका से मुंह फाड़ दी। ए रुका मार दे धर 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 अरे बिलाजी बाबू, धर रे ए रुका मार दे रुका ए फूफा अरे बिलाजी पर पूरा गड़ी आवे लगी हो।